प्रशांत किशोर जैसन बहरूपिया आ झूठा नेता खोजले से कहीं ना मिली। बतावलो कि बिहार में बैठ के बिहार के लइकन फैकन के विकास सोचता रहे आ अपने लइका के पढ़े खातिर बिहार से बाहरा जौन बा भेज देले बारे। ऐसे जौन बा बिहार के तू विकास करब, अपने मेहरारू लइका फैका के बिहार में रखले रहत तब नु कुछ तू बिहार के बारे में सोचत आ जनत। देश के प्रधानमंत्री के बनावे में तोहार बहुत बड़हन भूमिका बानू, तू ही कहेला। यानी कि सोच, तू इतना बड़हन झूठा बतावे लो भाजपा के, तो ओकर सारा स्पीच तू ही तैयार करत रह, तो तू कितना बड़हन बहरूपिया झूठा नेता बारो ई बिहार के जनता समझ गइल बिया। आ तोहरे जैसन नेता के बिहार अब बर्दाश्त ना करी। आवे दो अब की बार चुनाव आ खाली वोट गिर जाओ, तू अपने आप छिटा जइब। तो भाई लोग इस विषय पे का सोचता रहो, कमेंट करके अपन राय जरूर दी। तो बोलो बिहार की जय।